मांद्र्या बाबी बापकाराचो प्रचार चल्ला। काँग्रेसीन मांद्र्या उमेदवार खंय मातसो उसरा जाहीर केलो, तरी बाबी काँग्रेसीचो किल्लो बरेपैकी लढयता। या गावात असे जे सुशिक्षित आणि जे लोक असत त्यांना अत्यंत ह्या सत्ताधारी असत बीजेपी पक्ष त्याचेर खूप नाराजी आसा। ही नाराजी खरंच येत्या 23 तारखेक ती नाराजी बीजेपी वाटेन आसा। ती नाराजी सगळी आमच्या वाटेन बऱ्या मतान आमकां काँग्रेस पक्षाक मतां दितले। जी नाराजी सत्ता पक्षार आसा ती आमच्या वाटेन येतली सगळी जाण। अशी एक पालया तरी एक वातावरण आसा आणि चित्र आसा। इंडिपेंडंट कॅन्डिडेट आसा पूण तितकी मजल मारचो ना जितकी काँग्रेस पक्ष मारतलो। एक पालया हो गांव काँग्रेस पक्षाचो पयलींचो गांव। ज्या पक्षान आमचे काकान जो फावंडेशन घातला बाबा काकान, तेच फावंडेशनान काँग्रेस पक्ष पालयान बऱ्यापैकी मतां घेतलो अशी म्हाका खात्री आसा। तसो कॅन्डिडेट ठरपाक लेट जालो, अगोदरच्या कॅन्डिडेटने अगोदरच ते गांव पूर्ण केल्ले आसत। त्यामुळे आता आमचो प्रचार सध्या जे चालू आहा तो प्रचार परत लोकांक चाललेला आहा सध्या तिकडे बाकीच्या मतदारसंघात। पालया आता आम्ही आजपासून सबन गाव कंप्लीट करतलो। एकंदरीत गेल्या इलेक्शनाक जे काँग्रेसीक जे हांगा जो मतां पडलेली तशा पद्दतीचे वोटिंग आसतले की त्याच्या विशय वाडटले अशें तुमकां दिसता? अशेंच जातलें तसोच रिस्पॉन्स आहा सध्या तरी हा त्या ठिकाणी।